अॼु जी जेका रेसिपी आहे तमामु ज़बरदस्त आहे। बेदा ऐं चणा इन्हनि जी असां ठाहींदासीं ग्रेवी मतिलबु ॻोढ़, जेको नाश्ते में स्पेशली तमामु बहितरीनु लॻंदा आहिनि। रमज़ान हुजे न बि हुजे, पर चणा जेके आहिनि से नाश्ते में इलाही सुठा लॻंदा आहिनि। त अॼु जी जेका रेसिपी आहे उहा तव्हां सहरी में ठाहे सघो था। ऐं रहमत रमज़ान जी ट्रांसमिशन हली रही आहे थ्रू आउट दी रमज़ान। एवरी इवनिंग लाइव तव्हांजे लाइ हले थी ऐं तमामु असांजी सॼी टीम इलाही महिनत कई आहे। असांजा तमामु ज़बरदस्त उलमा इकराम बि हूंदा आहिनि, खोड़ सारियूं मालूमात बि असांखे मिलनि थियूं, सभा जी चिट चैट, ॻाल्हियूं ॿोलियूं, ऐं इन सां गॾु गॾु असांजो किचन जो सेगमेंट। ऐं इन किचन जे सेगमेंट खे स्पॉन्सर कयो आहे तलो कुकिंग ऑयल ऐं बनस्पति गिह वारनि। तलो वारनि जो चवणु आहे त पोयनि 70 सालनि खां वठी असांजूं जेके माहिर आहिनि उन्हनि खे भरवसो आहे तलो कुकिंग ऑयल ते। ऐं स्पेशल न्यू पैकेजिंग सां गॾु मार्केट में आयो आहे, शानदार बचत सां गॾु मार्केट में आयो आहे। ऐं जेकॾहिं तव्हांखे इहा शानदार बचत खपे त तव्हां तलो वठी अचो पंहिंजे घर में। तमामु ज़बरदस्त ऑयल आहे। ऐं इन सां गॾु गॾु हमदर्द जो रूह अफ़ज़ा। ऐं हमदर्द जेको आहे सो तमामु फेमस ब्रांड आहे जेकॾहिं असां मेडिसन्स जे हवाले सां ॻाल्हि कयूं। ऐं रूह अफ़ज़ा बि हमदर्द वारनि जो आहे, जेको असां कई सालनि खां वठी ॿुधी रहिया आहियूं। तमामु ज़बरदस्त इन जी बि कन्वीनियंट बॉटल आहे। ऐं इन जो रंग, इन जो ज़ाइको ही इन खे हींअर ताईं जेको आहे सो तमामु ज़बरदस्त असांजो माण्हुनि खे भरवसो आहे रूह अफ़ज़ा ते। ऐं रोज़े इफ़्तार में रूह अफ़ज़ा हुअणु जेको आहे सो हाणे ज़रूरी थी वियो आहे। इन सां गॾु गॾु टपाल मेज़बान प्रीमियर डस्ट, जेका तमामु बहितरीनु सिंध जी नंबर 1 चांहि आहे। ऐं इन सां गॾु गॾु हमदर्द जा स्पाइस मिक्स, तमामु ज़बरदस्त इन्हनि जी वैरायटी ऐं रेंज आहे। ऐं निहारी, ऐं जेकॾहिं असां ग्रेवी जी ॻाल्हि कयूं, निहारी आहे, कोरमो आहे। कबाबनि जी ॻाल्हि कई वञे त सीख कबाब आहिनि, शामी कबाब आहिनि, टिक्का बोटी आहे। चांवरनि जे हिसाब सां पुलाव, बिरयानी मतिलबु ज़बरदस्त आहिनि। ऐं जेकॾहिं तव्हांखे ऑथेंटिक पाकिस्तानी कुज़ीन खपे थी ऐं तव्हांखे उहो फ्लेवर खपे त तव्हां इन्हनि मसालनि खे इस्तेमालु करे सघो था। ऐं इन्हनि जो चवणु आहे त MSG फ्री इहे मसाला आहिनि। मोस्टली मसालनि में MSG शामिलु कई वेंदी आहे इन जे फ्लेवर खे एनहेंस करण जे लाइ, पर असांजे इन्हनि मसालनि में MSG शामिलु न कई वई आहे। ऐं सिहत जे लाइ सुठी बि न आहे, त सुठी ॻाल्हि आहे त हिन में MSG न आहे। ऐं इहे इन ॻाल्हि खे चवंदा बि आहिनि त इहे इन्हनि जी हिकिड़ी ख़ासियत बि आहे। चलो हाणे पंहिंजी रेसिपी जो आगाज़ कंदासीं। बेदा असां रखिया आहिनि बॉइल करण जे लाइ। ऐं हींअर मां स्टोव कयो आहे ऑन। इन में ऐड कंदासीं तलो कुकिंग ऑयल। हीअ अची वियो असांजो तलो कुकिंग ऑयल। चलो जी, तलो कुकिंग ऑयल मां हिन में ऐड कयां थी तक़रीबन 1/4 कप। स्पेशल ग्रोथ फॉर्मूला जेको असांजे ॿारनि खे ठाहे थो तमामु ज़बरदस्त एनर्जेटिक ऐं हायर बि तमामु ज़बरदस्त थी वेंदा आहिनि। एनर्जी उन्हनि में अची थी वञे। अच्छा, थूम ऐं अदरक जो सभिनीनि खां अॻु में हिन में शामिलु कंदासीं पेस्ट। ऐं इन सां गॾु गॾु थोरी सुर्ख असांजा जेके ॻाढ़ा बसर आहिनि इहे ऐड कंदासीं। अच्छा, थोरा टमाटा स्लाइस करे उहे असां हिन में शामिलु कंदासीं। अवल जेका ग्रेवी आहे उहा असांखे ठाहिणी आहे, छो त चणा त असांजा बॉइल आहिनि। चणनि में त को मसइलो आहे ई न। ऐं ग्रेवी जीअं ई तयारु थी वेंदी त जेके चणा आहिनि उहे बि असांजा छड़ो ऐड कंदासीं, थोरी देरि जे लाइ मसालनि में पचाईंदासीं ऐं उहे तयारु थी वेंदा। चलो 1 खां 2 ऐड कंदासीं टमाटो। बेदा बि बिल्कुलु लास्ट में हिन में ऐड कंदासीं। बसि तव्हां इन्हनि खे बॉइल करे रखो। ऐं जेकॾहिं तव्हांजी दिलि चवे थी त बेदनि खे हल्को फ्राई बि करे सघो था, उहे बि इलाही मज़ेदार लॻंदा आहिनि।